गुरु महाराज की जय। आई जगदंबे मातोश्री की जय। संत सेवादास भगवान की जय। नंदन अनुसया माता की जय। आनंद आनंद चिंतनम श्री गुरुदेव दत्त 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 दत्त। केली तो विनंती रे बाप तोन सेवा भाऊ। आजो, आजो। मारो भाया, भाया ओ भी मारो छोरा, छोरा आयो नगारा आयो। पडो जुन दर्शन देजो। ए भरोसण मावे आली एक सर मेरे माया। एक मांगो जो सगदिया देवा। ए मेरी मैया। ए गुरुजी। मावे आली एक सर मेरे माया। आजेर कॅसेट नंबर 11, 11वे भागे माई म मार नाम माधव महाराज, दारव्हा तालुका, जिल्हा यवतमाळ, संचकरी मंडळी मा आंग चालते समय माई केवाळू छू। हमार गुरुरो प्रेम देवाळो किशन महाराज हिंदूर दर्शन लेताणी आणि हमार जे सरपंच जोगलदरीर हमार राजू सिंग चव्हाण, हे आजी सरपंच हिंदूर आशीर्वाद लेताणी, हमार गुरुबंधू जयसिंगजी महाराजेर आशीर्वाद, जयराम महाराज आशीर्वाद लेताणी लगेच कार्यक्रमेन सुरुवात करू छू। पेलो मान माळो, पेलो मान माळो। हे माळो गणपती नारे। हे निराकारे ना, निराकारे ना, निराकारे ना। हे निरा नव्हते मेरू मंदराचल, नव्हती मेदिनी, जना एकलो सोहम परमात्मा आताणी। गण म्हणजे गणपती, गणपतीरो नाम सरस्वती, ऊ ये जगे मेरो एक सोहम ज्योती, सोहम। चांदान वर कंती शक्ती, धरती वर कंती, वेद वाणी वो मालकेर हातेम सत्ता, मालकेर हातेम। ऋषी मुनी लगायो तारो ध्यान। वा भाई वा। तारे बिना हालेनी मामा पान नीरा। काई आणि हमार ढोलकी वादक श्रावण भिया मन प्रत्येक कॅसेटे माई वो साथ दच। उंदुन हमारो जोगलदेवरीरो सरपंच साहेब, मन कनीती प्रेम देवाळो राजूसिंग भाऊ सरपंच, रेवा जोगलदेवरी, ये सरपंच बाबा समुती 101 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। पेलो मान माळो, पेलो मान माळो। ए मेरे भाई। ए माळो गणपती रे। ए निराकुळेना, निराकारेना, निराकारेना। बहुत अच्छा बात। ए निराकारेना। हो, हो। एंदूर साथो साथ हमार श्रवण भियान प्रेम भाऊ निवृत्ती राठोड रेवाळ, अविनाश राठोड रेवाळ हुडीकर, ए प्रत्येक बाबा समुती श्रवण भाऊन 51 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। आणि मेरे भाइयों, वाह, वाह। चार वेद तो ओदी चालत। दसवे द्वारे मायात मा खलच रा। खरो साधु वरो भजन तोलच। ई जलम अनमोल रे। ए दिलकरी। कारण निराकार वस्तू कैसी आकार आली, सर्वी व्यापक आहे माझी जगदंबा माऊली। ए समाजे माई निर्गुण परमात्मा कळ कोनी करतानी, सगुणे माई तीन अवतार लायरो काम मार जगदंबा किदी। कदा कॅसेटेरी आंग याडी जगदंबान म अरदास करू छू।